सवाल यादव फिल्म्स भोजपुरी सोनू चैनल। के जामुई जिलावा में दुमका के झुमका पहनी के मर्डर करई के जामुई जिलावा में आगे के ताना छौड़ा के धोखा देने छौड़ी के ताना बसा हो दिलावा में के ताना छौड़ा के धोखा देने छौड़ी के ताना बसा हो दिलावा में आगे एकरा के घघरा पहनी के मर्डर करई के जामुई जिलावा में एकरा के घघरा पहनी के मर्डर करई के जामुई जिलावा में। मर्डर करई के जामुई जिलावा में दुमका के झुमका पहनी के मर्डर करई के जामुई जिलावा